जय जोहार, जय छत्तीसगढ़ सब झन ला। बहुत अच्छा लगत हे, आज हमर फिल्म रिलीज होइस हे, आज पब्लिक के भरपूर प्यार भी मिले हे, पहला ही शो हाउसफुल गे हे, तो एकर ले पब्लिक ला भी मैं सब जनता ला धन्यवाद करना चाहत हूँ। और बहुत अच्छा लगत हे, आज फिल्म रिलीज होए, आज मोर लाइफ के पहला फिल्म हे, आज मोर लिए ऐतिहासिक दिन हे। और बहुत अच्छा लगत हे कि आज फिल्म रिलीज, प्राउड फील होथे अपन आप के ऊपर भी। और बाकी तो सबके बगैर मैं अधूरा रहे हूँ, पब्लिक के प्यार, सबके सपोर्ट, और यहाँ मम्मी भी हे, ओकर सपोर्ट, सब जन के सपोर्ट के बगैर अधूरा रहे हूँ मैं ह। तो बहुत अच्छा फील होथे। जो बच्चा मेहनत किया है वो तो रंग लाया। मैं भी देखी, मेरे को भी अच्छा लगा। घर में, परिवार में बता। तैयारी तो 2 साल तक का इसमें मेहनत किया है, तो रंग लाया पिक्चर। हाँ, तो कैसे लगिस आप मन ला फिल्म? बहुत अच्छा लगा मेरे को। का का अच्छा लगिस फिल्म में? इसमें लव स्टोरी है और पारिवारिक है, परिवार के लिए हंसी मजाक भी है। दुर्जय निषाद जी में कॉमेडी करे। हाँ, उनका कॉमेडी बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। हाँ। गाना कैसे लगिस आपको? गाना भी ठीक है। कास्टिंग तो पहले मैं चाहत रहे हूँ कि जो स्टोरी रहिस हे ओकर हिसाब से हमर जो कास्टिंग भी परफेक्ट बैठे। हमन ऑडिशन लेहन, ऑडिशन लेहन, फिर ये दोनों हीरो मन ला मैं सेलेक्ट करे हूँ। सतीश साव संजय के रूप में मोर खोज पूरा होइस हे। फिर ओकर बाद आखिरी में मैं सोचे हूँ कि हीरोइन ना देखे जाए। सबसे शुरू तो मैं नया हीरोइन तलाशत रहे हूँ। फिर ओकर बाद लगिस कि कोई ऑप्शन, मतलब ओकर बाद लगिस कि नहीं यार, मोला एक ऐसे स्टार चाहिए जो काम करे में भी जेकर साथ मजा आए। फिर मोला अचानक से ध्यान आइस नहीं कि अनिकृति चौहान ला लिया जाए। फिर अनिकृति चौहान लायन, फिर ओकर बाद जो माहौल बनिस हमर पिक्चर के, बहुत ही तगड़ा माहौल बन गए। फिर शायद ये भगवान के ही मर्जी रहिस हे कि 14 फरवरी ये एकदम खास दिन में ही आए करके। अब अच्छा बात है कि 14 फरवरी लेट हो गए, मोला भी फायदा हो गया, 14 फरवरी वैलेंटाइन डे के दिन आथे करके हमर पिक्चर के अनुरूप एकदम 14 फरवरी एकदम मैच करथे। और पिक्चर लेट, कुछ निजी कारण से लेट हो गए, ओकर लिए पब्लिक से मैं क्षमा चाहता हूँ कि मतलब दो बार डेट दे के बाद भी हम पिक्चर ला नहीं ला पाए हैं। एकर बाद आप मन अउ कौन से फिल्म के बारे में सोचत हो कुछ? एकर बाद अभी दो तीन फिल्म, अभी स्क्रिप्ट, दो तीन स्क्रिप्ट है मोर पास। अभी दो तीन प्रोड्यूसर से भी, दो तीन प्रोड्यूसर मन बोले हैं कि फिल्म बनाना है करके, तो अभी स्टोरी देखत हूँ मैं, ओकर बाद करूँ। ऐसे the Bilasa Devi the untold story अभी फाइनल है एक, जेला मैं सामने करने वाला हूँ, तो जो बायोपिक है। अच्छा, तो एकर आप मन फिर से ऑडिशन रखहू, जो नवा कलाकार मन जो जुड़ना चाहे ओकर बर? हाँ, ओकर बर फिर से ऑडिशन रखहूँ। ये फिल्म में आप मन ला बता दूँ, 90% कलाकार एमा पूरा नया है। मैं खुद नया हूँ और मोर हमेशा से ये प्रायोरिटी रही, जब भी मैं फिल्म बनाहूँ, हमेशा स्ट्रगलर मन ला मौका दूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के फिल्म खूब चला, अब एकर बाद आप मन ला सीजी नरेश की टीम की तरफ से शुभकामनाएं। जय छत्तीसगढ़। आप सब झन नवा नवा अपडेट, नवा नवा फिल्म जगत, मनोरंजन और खबर पाए बर आप मन सीजी नरेश चैनल ला, यूट्यूब ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। आप मन के फिल्म आज लगे हे वैलेंटाइन डे और मातृ पितृ दिवस के उपलक्ष्य में। का कुछ कहना है ये फिल्म के बारे में, कैसे शुरुआत करे और कैसे आप मन ये फिल्म में जुड़े हो, एकर बारे में आप मन बताओ। सबसे पहले तो आप ला धन्यवाद भैया, और जय जोहार आप ला भी और हमर छत्तीसगढ़ के जम्मो जनता ला भी। वैसे तो भैया मैं बचपन से मोर इंटरेस्ट रहिस कि मैं फिल्म मूवी कराऊँ छत्तीसगढ़ी में। मैं आए के बहुत ही ज़्यादा इंटरेस्ट रहिस हे। इंटरेस्ट के कारण ये रहिस हे कि मैं वहाँ से बिलोंग करता हूँ जहाँ से हमर छॉलीवुड ला प्रथम फिल्म निर्देशक और प्रथम सुपरस्टार मिले हे, वहीं से महूँ बिलोंग करता हूँ। जी हाँ, वही बलौदा बाजार से महूँ बिलोंग करता हूँ। और जब वो मन ला हमर छत्तीसगढ़ के जनता अतेक आशीर्वाद दिस हे, तो महूँ ला विश्वास हे कि महूँ ला उतने आशीर्वाद और मया दुलार दिही। जी हाँ भैया। अच्छा, ये शुरुआत कैसे करे हो आप मन, ये फिल्म से जुड़े हो कैसे? ये फिल्म से जुड़े में मोर एक झन भाई है लोकेश भाई। ये फिल्म के ऑडिशन के अपन जो बात ला लोकेश भाई बाई फोन बताइस और मैं ऑडिशन दे यहीं अपन भाटागांव गे रहे हूँ, जहाँ हमर माननीय डायरेक्टर महोदय से रूबरू हुए हूँ और मोर ऑडिशन में चयन करिस। मैं बहुत सौभाग्यशाली हूँ कि जोन मोला ऑडिशन के थ्रू चयन करके ऐसन कैरेक्टर बर चूज करिस। बहुत बहुत अच्छा, ये आप मन के पहली फिल्म हरे? जी हाँ भैया। कैसे अनुभव रहिस आप मन जब शूटिंग करत रहे हो तो का कुछ लगत रहिस नया चीज अनुभव करे के? अनुभव तो भैया यही है, बचपन से इंटरेस्ट रहिस तो मतलब बहुत ज़्यादा उत्साहित रहे हूँ कि हाँ आज मोला चांस मिल के, बहुत ज़्यादा लालायित रहे हूँ कि कब आए मोर मूवी पर्दा में। और मैं तो डायरेक्टर साहब के बहुत शुक्रगुजार रहा हूँ, डायरेक्टर के साथ साथ अपन प्रोड्यूसर भैया मन के शुक्रगुजार हूँ जोन मोला कास्ट करिस। और मोर मानना है कि हर एक नवोदित कलाकार बर अपन जो डायरेक्टर होथे एक भगवान तुल्य है, प्रोड्यूसर भी भगवान तुल्य है, जोन अतेक लागत से अपन रिस्क लेके हमन ला नया आर्टिस्ट मन ला काम देथे, नहीं तो ऑलमोस्ट कई झन जो निर्माता हे ते मन तो नया ला चांस दे बर थोड़ा सा डर्राथे। लेकिन मैं हमर आदरणीय रमेश पटेल भैया के बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, हमर अजय वर्मा भैया के बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, जौन मोला नया होते हुए भी अपन ये मूवी में मौका दिस। और अपन ये डायरेक्टर साहब के तो शुक्रगुजार हूँ ही, वो काबर कि वो मोर ले भगवान तुल्य हे। एक नया आर्टिस्ट एक माटी के लोंदा टाइप के रहिथे, जेन ला जैसन डायरेक्शन देबे वैसन रहिथे। और मोला फुल मार्गदर्शन मोर डायरेक्टर साहब दिस हे, साथ में अपन मोर जो साथ में जितना भी अपन कलाकार हे, सब झन मोला प्रोत्साहित करत गिस हे हर हमेशा जो है। अच्छा, एकर अलावा आप मन अउ कहीं एक्टिंग सीखे रहे हो कि शुरुआत यहीं से करे हो? जी जी, बचपन से का है, मैं इंटरेस्टेड रहे हूँ, तो अपन गाँव में जो लीला वगैरह होय, वहाँ से शुरुआत करे हूँ। ओकर बाद स्कूल लाइफ में भी अपन कुछ प्ले वगैरह करे हूँ। हाँ, ओकर बाद साथ साथ अपन ये जो इंटरेस्ट रही बचपन से, लेकिन मैं अपन का है घर से माँ बाप के एक्के झन एकलौता लइका हूँ, तो जिहाँ काम करथँव मैं, श्री सीमेंट, वहाँ मोला अपन जो नुक्कड़ में चांस मिलत गिस हर 15 अगस्त, 26 जनवरी में, और वहाँ के जो प्रबंधन के जितना भी अधिकारी है, सबके आशीर्वाद मिलिस, और सराहनीय रहिस, सराहिस जो है, तो मोर उत्साह बढ़ाइस, जेकर से मोर इंटरेस्ट अउ चार चांद लग गे, अउ बढ़ते गिस। अउ मैं बोला फिर चल ठीक है, काबर जॉब तो हवच अपन परमानेंट, तो एक बार रिस्क लिया जाए करके फिर एमा ऑडिशन दे। अउ कौन कौन सा फिल्म में आप मन अउ कोई फिल्म में करत हव? एकर अलावा अभी मोर दो ठो अपकमिंग फिल्म है। एक तो खैर नाम हवा, लेकिन नाम नहीं बता सकूँ दोनों के, लेकिन एक ठो आप मन जानत हव, लेकिन ओला पब्लिश नहीं कर सकूँ बिना। अब आप मन ला हो सकथे है 20 या 21 तारीख को नाम आप मन ला पता चल जाए। चलो ठीक है, आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं ये फिल्म बर, आप मन के फिल्म अच्छा चले और छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में आप मन खूब नाम रोशन करो। मैं हमर छत्तीसगढ़ के जम्मो जनता ला आग्रह करत हूँ कि हमर सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो, और साथ साथ हमर छत्तीसगढ़ के हर फिल्म ला देखे बर आओ। जय राम, जय जोहार।